अगर आप भी हलकट भोजपुरी आइटम के वीडियो सबसे पहले देखना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और घंटी दबाना ना भूलें। जानू कैसे के हाल चाल पूछी सैया दिहले मोबाइल हमर पूछी का बताई बड़ी मार मरले बा। जानू कैसे के हाल चाल पूछी सैया दिहले मोबाइल हमर पूछी कोनो रखले दीवाना बुझालू कोनो रखले दीवाना बुझालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू कोनो रखले दीवाना बुझालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू। कैसे के रही कसूर नइखे थोड़ा गइले खिसियाई तो उठाई लिहले लोढ़ा। ए जानू बड़ा परेशान बानी हो। कैसे के रही कसूर नइखे थोड़ा गइले खिसियाई तो उठाई लिहले लोढ़ा। माना कइली त दिहले खूबे गारी खिसी फेंक दिहले रोटी तरकारी कहे नई हर में भाग भाग जालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू कोनो रखले दीवाना बुझालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू। कैल मिस कोल तो धराई गइल रात में सुना ना का बताई अब तो पकड़ा गइल बानी। सुतर रहल सैया सजिया पर हमरा साथ में कैल मिस कोल तो धराई गइल रात में बैलेंस नहीं खेले बानी लोन से बात करतानी चोरी वाला फोन से काहे मोहब्बत में धोखा दिहले बालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू कोनो रखले दीवाना बुझालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू। ऐसन मरद मोके दिहले बसाजा परेशान ना होकर जल्दी नहीं हरावतनी। हाँ कैला पर है जरोवा जान मोरे राजा ऐसन मरद मोके दिहले बसाजा अब नहीं के सहात हमके दूरी कभी रामशिष बुझो मजबूरी संगीता रागनी तू भूल काहे जालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू कोनो रखले दीवाना बुझालू घंटी कैसे जाइसी मनैखे चालू।